सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 23 मार्च शहीद दिवस है। आज के दिन शहीद भगत सिंह, राजगुरु और सुखदेव के देल गेल हल फांसी। तीनों के नमन करे। बिहार दिवस पर बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका बिहार के पुरान गौरव पावे लेल हमनी सभे के मिल के प्रयास करे के चाहिए। पटना हाई कोर्ट सरकारी और निजी लॉ कॉलेज में नामांकन पर रोक लगा देलक। उत्तराखंड के मुख्यमंत्री तीरथ सिंह रावत होलन कोरोना पॉजिटिव। भारत के स्वास्थ्य मंत्रालय कबूलल है कि भारत में रिकॉर्ड बना रहल है कोरोना। देश के 5 राज्य के एकरा में भागीदारी 80.5% है। 2020 के गांधी शांति पुरस्कार बंगबंधु शेख मुजीबुर रहमान के देल जाए। 2019 लेल गांधी शांति पुरस्कार ओमान के दिवंगत सुल्तान काबूस बिन सैद एल सैद के देल जाए। बिहार के 69,516 सरकारी स्कूल में होयल 22 लाख लइकन के नामांकन। तेलंगाना में अब 61 बच्छर में रिटायर होतन सरकारी कर्मी। सोना के लगतरिये हो रहल है भाव डाउन। सोना 302 रुपया सस्ता होयल तब उन्हें चांदी 1,533 रुपया नीचे गिरल। लोकसभा में गुंजल महाराष्ट्र के मुद्दा। 67वां राष्ट्रीय फिल्म पुरस्कार के घोषणा हो गए। सुशांत सिंह राजपूत के छिछोरा बनल सबला नीमन हिंदी सिनेमा। मनोज वाजपेयी के भेटायल सर्वश्रेष्ठ अभिनेता त कंगना राउत के भेटायल सर्वश्रेष्ठ अभिनेत्री के पुरस्कार। घाटी में सुरक्षा बल 4 गो आतंकी के मार गिरौलक। अमेरिकी पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप जल्दीए अपन सोशल मीडिया प्लेटफॉर्म लॉन्च करे जा रहलन है। जर्मनी में लॉकडाउन के अवधि 18 अप्रैल तक बढ़ावे के तैयारी चल रहा है। नया कोरोना केस मामला में दुनिया भर में ब्राजील के बाद भारत के दूसरा स्थान है। तुर्की के मुद्रा लीरा धड़ाम नीचे गिर गए। नवादा के बैंक लूट कांड में 10 लुटेरा के गिरफ्तार कैल गए है, जकरा में 7 गो गया के हथन। बदायूं में गणेश शंकर विद्यार्थी स्मृति सम्मान से सम्मानित करल गलन है गया के पत्रकार सुनील सौरभ। गया के रागनी मेहता के मौज ऐप में भेटायल 2.1 बिलियन लाइक्स। अवकाश प्राप्त शिक्षक खिजरसराय रौनिया निवासी कौशलेंद्र कुमार के दिल्ली में होयल मौत। उनका अंतिम संस्कार विष्णुपद श्मशान घाट में कैल गेल। और कुछ खेल के समाचार। 27वां गया जिला एथलेटिक्स प्रतियोगिता के उद्घाटन गया के जिलाधिकारी अभिषेक सिंह कैलका। भारत और इंग्लैंड के बीच पहला एक दिवसीय मैच आज। घर में भारत 14 महीना बाद एक दिवसीय मैच आज खेला। उन्हें दक्षिण अफ्रीका महिला टीम और भारतीय महिला क्रिकेट टीम के बीच तीसरका T20 match आज है। क्लीन स्वीप से बचे लेल भारत करत प्रयास। तेलंगाना में 47वीं जूनियर राष्ट्रीय कबड्डी चैंपियनशिप शुरू होवे से पहले दर्शक दीर्घा गिरल। एकरा में 50 से बेसी आदमी घायल हो गए। जहां तक मौसम के सवाल है, अब धीरे धीरे गर्मी बढ़ रहा है। तापमान 37 डिग्री के आसपास रिकॉर्ड कैल गेल। रात के ठंडा है। मौसम में बदलाव से बचते, बाकी कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से घरे आयला पर नीमन से हाथ और मुंह धोते। एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।